अस्सलाम वालेकुम, कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो? ठीकु ठाक आहियो? तबियत सही आहे? SPSC तरफ़ां सिंधी लेक्चरार जे इंटरव्यू में पुछा कयल सुवाल, इहो सिलसिलो असांजो हली रहियो हुयो। इन सिलसिले में जेके कुझु मूंखे इंटरव्यू जा सुवाल मोबाइल ते व्हाट्सएप ते मिली रहिया आहिनि, उन्हनि खे मां उन ई नमूने सां तव्हांजे लाइ ऐं ईंदड़ वक़्त में जेके इंटरव्यू वग़ैरह इन ई पोस्ट जे लाइ थींदा, उन्हनि जे लाइ हिकिड़ो मां महफ़ूज़ कंदो थो वञा, त जीअं अॻिते हली करे ॿियनि शागिर्दनि खे जेको आहे फ़ाइदो पवे। उन सिलसिले में अॼु जो जेको आहे इंटरव्यू नंबर 15 आहे, हिन खे असां इंटरव्यू खे ॾिसूं था। हाणे पहिरियों जेको आहे सुवालु पुछियो वियो उन कैंडिडेट खां त पंहिंजो तारीफ़ करायो, सुवालु न बल्कि तारीफ़ करण लाइ चयो वियो। उनखां पोइ MA सिंधी जा सब्जेक्ट ॿुधायो। इहो मोस्टली सुवालु पुछनि था पिया MA सिंधी जा सब्जेक्ट, ऐं तव्हांखे कीअं ॿुधाइणा आहिनि MA सिंधी जा सब्जेक्ट। पेपर 1 में कहिड़ो सब्जेक्ट हो, पेपर 2 में कहिड़ो सब्जेक्ट हो, पेपर 3 में कहिड़ो सब्जेक्ट हो, पेपर 4 में, अहिड़े तरीक़े सां। उनखां पोइ 3 नंबर सुवालु तहफ़तुल सालिकीन किताब जो लेखक केरु आहे। 4 नंबर ते सर्फियात, नहवियात ऐं सूतियात छा आहिनि। लिंग्विस्टिक जो सुवाल आहिनि इहे। सुवाल नंबर 5 चोटीअ दर कंहिंजी कहाणी आहे। सुवाल नंबर 6 फ़हमीदा हुसैन जो सफ़रनामो ॿुधायो, सफ़रनामो कहिड़ो लिखियो न। सुवाल नंबर 7 विगंद फ़क़ीर जो ज़िक्र कहिड़े सुर में आहे, विगंद फ़क़ीर जो ज़िक्र कहिड़े सुर में आहे। उनखां पोइ जादम जखरो जो ज़िक्र कहिड़े सुर में आहे। उनखां पोइ 9 नंबर ते विगिर कयो वतन, इहो बैत कहिड़े सुर में आहे, बैता या विगिर कयो। मूंखे त मैसेज में ईअं मिलियो, अलाए वखर कयो वतन, बहरहाल जेको आहे इहो आहे तव्हांजे साम्हूं आहे। उनखां पोइ 10 नंबर ते सुवालु तलमीह छा आहे। तलमीह वारा भिटाई जा के बैत ॿुधायो। सिंधी ॿोली जी तारीख़ कंहिंजो लिखियलु किताबु आहे। ग़रीबुल लुगात जो लेखक केरु आहे। वतन वावेला किताबु कंहिंजो लिखियलु आहे। आख़िरी राति किताबु कंहिंजो लिखियलु आहे। सिंधी ॿोली किताब जो लेखक ऐं साल ॿुधायो। सिराज जो नज़रियो, हाणे सिंधी ॿोली जेको किताबु आहे उहो सिराजुल हक़ मेमण जो लिखियलु आहे। हाणे उहो जवाब में नालो अची वियो सिराजुल हक़ मेमण, त वरी उन मां ई उन जे लाइ सुवालु ठाहियो अथऊं त सिंधी ॿोली जा बुनियाद जा जेके नज़रिया ॾिना विया उन में सिराज जो नज़रियो कहिड़ो उहो ॿुधायो। हिकु उञायल मोर या वरी मोर उञायल, को अहिड़े तरीक़े सां नालो आहे किताब जो, उन जो लेखक ॿुधायो। ऐं डेमो जो जेको टॉपिक ॾिनो हुयो हिन कैंडिडेट खे उहो हुयो लसानियात, लसानियात ते डेमो ॾियो। इहो हुयो इंटरव्यू नंबर 15। वीडियो ॾिसण जे लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़।